रायगढ़ जिला के खरसिया विधानसभा क्षेत्र के चुनावी गतिविधि हर अब अपन तापमान ला घलो बढ़ाए लागिस हे, जहां खरसिया विधानसभा क्षेत्र के भावी युवा और बीजेपी प्रत्याशी महेश साहू हर जनसंपर्क तहत अपन अउ पार्टी के कामकाज ला घलो जनहित में परोसत हे, जहां पिछले 10 वर्ष ले बीजेपी के सदस्य के रूप में अपन जनसेवा देवैया महेश साहू हर ए दारी पूर्ण बहुमत ले खरसिया विधानसभा क्षेत्र में बीजेपी के सरकार बनाए के दावा घलो करत हे और प्रयासित घलो दिखाई देवत हे, जहां खरसिया विधानसभा क्षेत्र के गांव-गांव में जाकर के जनता के दुख सुख, हालचाल के और छोटे बड़े समस्या के समाधान घलो करावत हे, जहां महेश साहू हर जन समाज में जन सेवक के रूप में और बीजेपी रायगढ़ के जिला मंत्री के रूप में पार्टी हित में सेवा ला घलो देवत हे, जहां आने वाला विधानसभा में भावी प्रत्याशी के रूप में विजय हासिल कर कांग्रेस के गढ़ में बीजेपी के परचम लहरा करके राज्य में और विधानसभा में सरकार बनाए के गोठ ल घलो बताइस हे, जहां महेश साहू के दमदार कार्य क्षेत्र के भूमिका हर खरसिया विधानसभा में जीत हासिल ल करही। जहां कि अभी वर्तमान में देखा गिस हे कि मोर आवास के तहत घेराव भी किया गिस, जो में कि एक छत्तीसगढ़ और खरसिया विधानसभा की जनता के एक हुजूम रहिस। तो ओकर बारे में बताओ कि अभी आगामी विधानसभा ला लेकर के आप मन का अपन राय ला देत हो, बताओ। आदरणीय, सबसे पहले तो मैं आप ला बहुत बहुत धन्यवाद करत हूँ, अभिनंदन करत हूँ। रहा सवाल खरसिया विधानसभा में प्रत्याशी के रूप में जो आप प्रश्न करत हा, हाँ। भारतीय जनता पार्टी, हाँ। संगठन सर्वोपरि है। हाँ। कांग्रेस में सत्ता सर्वोपरि रथे, हाँ, हाँ। और भारतीय जनता पार्टी में संगठन सर्वोपरि है। हाँ, हाँ। रहा सवाल उम्मीदवार के जो बात है, तो हमर वरिष्ठ जन है, शीर्ष नेतृत्व जो भी आदेश निर्देश करही, वो हमन के लिए सर्वोपरि है। व्यक्ति विशेष कोई यहाँ प्रत्याशी वाला कोई विषय नहीं है। और रहा सवाल आज खरसिया विधानसभा में प्रधानमंत्री आवास ला लेकर के जो जन आक्रोश है, अभी 21 तारीख के हमर खरसिया विधानसभा क्षेत्र के विधायक और कैबिनेट मंत्री उमेश पटेल जी के आवास ला कई हजार कार्यकर्ता और समर्थक और प्रधानमंत्री आवास के हितग्राही भाई बहनी मन 5000 से ऊपर के संख्या में विधायक के आवास ला जाके घेराव करेन, हमर आवाज ला बुलंद करे हन। साथ ही भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता और नेतागण हितग्राही जो हैं, ओमन के हक और अधिकार ला दिलाए खातिर चाहे जोन भी स्तर में जाकर के लड़ाई लड़ना पड़ी, ओकर लिए हमन तत्पर हन और वो हक और अधिकार ला दिला के रहबो। आगामी विधानसभा के जो चुनाव है, तो पिछला विधानसभा के अपेक्षा भी कितना माने वोट ले आप मन जीते के ये रखत, बतावा तो। मैं आप ला आश्वस्त करत हूँ, हाँ। ये बहुत अच्छा सुनहरा अवसर है। हाँ। और इस समय पूरा प्रदेश से लेकर के खरसिया विधानसभा में भारतीय जनता पार्टी के विधायक चुन के आही और खरसिया विधानसभा क्षेत्र के जनता जनार्दन के आवाज ला बुलंद करे खातिर यहाँ से विजय प्राप्ति करके विधायक बन करके छत्तीसगढ़ के राजधानी विधानसभा में आवाज ला बुलंद करही और हमर प्रदेश में भी भारतीय जनता पार्टी के सरकार बनत है और बन के रही। ठीक।